आप सब जानते हो कि हमर छत्तीसगढ़ में जेन गोवर्धन पूजा मनाथे ना, ये असली में गोवंश संवर्धन संरक्षण के परब आय। अउ गोवर्धन पूजा, जेन गोवर्धन पहाड़ के जेन मनाए जाथे ना, ये उत्तर प्रदेश, उत्तर भारत के संस्कृति है। छत्तीसगढ़ के संस्कृति में गोवंश संरक्षण के परब मनाए जाथे। आप सब जानते हो कि ये दिन हमारे यहाँ सब सियान मन लोंदी खाथे अपन गाय ला, है ना, अपन गाय गरवा मन ला। लोंदी मतलब जेन पहाटिया समाज के मन हन जड़ी बूटी, कंदमूल लाए रहिथे ना, विशेष प्रकार से जेन मन रोग निरोधक रहिथे क्षमता, जेन मन में कई किस्म के रोग राई ले बचाए के गुण रहिथे जेन मन में, वो मन ला पिसान के लोंदी में भर के नमक उमक डाल के खवाए जाथे। अब अइसने आप सब जानते हो कि ये दिन खिचड़ी घलो खवाए जाथे सब गौवंश मन ला। खिचड़ी में जिमी कांदा के साग बहुत अनिवार्य होथे, जिमी कांदा जरूर मिलाथे ओमा खिचड़ी में। जिमी कांदा में फास्फोरस बहुत ज़्यादा मात्रा में पाए जाथे। और फास्फोरस जो होथे ना, वो बवासीर है, कैंसर है, अइसन कई किस्म के रोग मन ले बचाथे वो। एक बार अच्छा भरपूर खवा दे तो कई महीना तक काम आथे ओकर फास्फोरस ह। अतेक ओमा फास्फोरस के मात्रा रहिथे। जिमी कांदा ओकर सेती हमन खाथन देवारी में, है ना भाई, गाय गरवा मन ल खवाबे करथन खिचड़ी में, हमन खाथन, एकर बहुत महत्व है। अउ आप सब जानते हो कि ये समय हमार मन के गाय गरवा मन ल सोही घलो बांधथन। सोही हर रक्षा सूत्र के काम करथे एक प्रकार, जैसे हमन कलेवा वगैरह पहिनथन न, कई किस्म के ताबीज है, माला है, मुंदरी है, भगवान के, है ना, रुद्राक्ष के माला है, ऐसे पहिनथन हमू मन। सुरक्षा के दृष्टि से ऊपर वाला के शक्ति मिले हमन ला, कई प्रकार के जो बाधा होथे, बाहरी बाधा कहना है, तेकर से बचाव होथे। तो वैसने ये जेन होथे ना सोही, यहू वैसने करथे गरवा मन ला, ओकर मन के रक्षा सूत्र के काम करथे। अउ आप सब जानथो कि ये दिन हमारे ना जेन कोठार होथे ना, जेमा गरवा मन रहिथे, कोठार ओकर जेन नरियर रहिथे, ओला बदले जाथे साल में एक दिन। साल में एक दिन, वो दिन बदलथे नरियर, जेन टंगा रहिथे काड़ में, मियार में टंगा रहिथे ऊपर में। हर घर कोठार में देखो आप मन, ओला बदले जाथे। ये ओकरे, ये सुरक्षा के प्रतीक स्वरूप ये बदले जाथे। तो हमार जो परंपरा है, हमार छत्तीसगढ़ के जो परंपरा है, गो संवर्धन के, जो संवर्धन, गो संरक्षण के परब आय है, गोवर्धन पूजा है। और उत्तर भारत के परंपरा है गोवर्धन पहाड़ के पूजा। तो गोवर्धन पहाड़ के घलो बहुत बड़े संदेश है। भगवान कृष्ण ह इंद्रदेव के पूजा ल बंद करवा के ना गोवर्धन पहाड़ के पूजा चालू करवाए रहिसे। ओकर मतलब यही होथे कि हमर जो आसपास में जो उपयोगी चीज है, ओकर महत्व हम समझन, है ना, बाहर के चकाचौंध से बाँचन। इंद्र मतलब का है? चकाचौंध, बाहरी दिखावा। वैसने आज हम मन में कहिथन ना कि छत्तीसगढ़ के पारंपरिक संस्कृति, यहाँ के आध्यात्मिक पूजा विधि, यहाँ के जीवन पद्धति, यहाँ के सब कुछ ला अपनाओ, यहाँ के जो लोक देवता है, ये मन ला अपनाओ। बाहर के जेन गुरु घंटाल मन आके अपन एती ओती आडंबर करत हे, लोगन ला ठगत देथे, भरमावत देथे, एकर से तब मुक्ति मिली। हमन जो सांस्कृतिक गुलामी भोगत हन ना, आध्यात्मिक गुलामी भोगत हन छत्तीसगढ़िया मन ना, तेकर मुख्य कारण यही है कि बाहर के तामझाम आडंबर वाला मन आथे ना, हमन ओकर चकाचौंध में समा जथन, अउ ओकर मन के पाछू किंजरे धर लेथन। अपन जो मूल चीज है, सार चीज है, ये छोड़ देथन, ओकर मन के पाछू भटका देथन, तेकर सेती हमन गुलामी भोगत हन। अउ ये अध्यात्म के नाम से, हमारे यहाँ धर्म के नाम से लोगन ना राजनीति में घलोक हमर जो अधिकार तेमा कब्जा करत हे, अवैध रूप से बैठत हे। तो ये सब ले बाँचबो हमन, जब हम अपन खुद के परंपरा ला, अपन संस्कृति ले जीबो, अपन आध्यात्मिक रूप ला जानबो, पहचानबो, आत्मसात करबो। भगवान कृष्ण जेन गोवर्धन पूजा के जेन संदेश दे, तेकर मतलब यही है कि अपन तीर तखार के चीज ले जानो, अपन चीज ले महत्व समझो, अपन महापुरुष मन ला समझो, दूसर के पाखंडी मन ला, ढोंगी मन ला छोड़ो, ओमन कई ढंग न करत रहिथे, एती ओती तमाशा करत हे। तो सबो झन ला गोवंश संरक्षण परब के जोहार अउ बधाई।